तो हेलो गाइस, आज हम आए नेक्सा के शोरूम अपनी कार लेने और ये जिमनी है। अंदर चलते हैं, आ जाओ अंदर चलते हैं। अंदर चल के दिखाते हैं आपको कार। ये ग्रैंड कार खड़ी है, ये मेरी बहन है। ये XL6, ये फ्रंट से बलेनो। हाय कर दो, हाय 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 कर दो। ये मेरी दोनों बहन है और छोटी बहन है, ये मेरी बुआ जी है, ये माँ जी। माँ जी हाय कर दो। और ये ऐसी सीरीज है कार्स की, ये आप देख सकते हो, कलर्स हैं। हेलो गाइस, ये है मेरे डैडी, ये है मेरे मामू, ये भी मेरे मामू है, ये भी मेरे मामू, ये भी मेरे मामू। अब थोड़ी देर में हम ड्राइविंग लेंगे अपने कार की। गेट पास बनना है हमारा, तो आपको डिलीवरी के टाइम लेते हैं। बाय गाइस, अभी हम भागते शोरूम में और हम कौन सी गाड़ी लेंगे वो आपको क्लास में पता चलेगी। आप Yo, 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 got an Ojla, Abby, you already know, baby. ਉਹ ਸ਼ੂਵਰ ਸੱਚ ਜਟਾਂ ਦੇ ਕਾਕੇ ਕੰਨੀ ਵਾਲੀਆਂ ਨੀ, ਉਹ ਬੱਬਰ ਸ਼ੇਰ ਹੈ ਫੁੱਲ ਦਲੇਰਾ ਸੱਤ ਦੇ ਨਾਲੀਆਂ ਨੀ। ਉਹ ਸ਼ੂਵਰ ਸੱਚ ਜਟਾਂ ਦੇ ਕਾਕੇ ਕੰਨੀ ਵਾਲੀਆਂ ਨੀ, ਉਹ ਬੱਬਰ ਸ਼ੇਰ ਹੈ ਫੁੱਲ ਦਲੇਰਾ ਸੱਤ ਦੇ ਨਾਲੀਆਂ ਨੀ। ਉਹ ਤੈਨੂੰ गाइस, तो हमारी कार है, हमने फाइनली अपनी कार ले लिया। आप देख सकते हो, ये मेरी बहन है। अरे इधर हमने कार ले ली। कैसी लगी आपको कार? बहुत ज़्यादा ब्यूटीफुल और कलर इज अ वेरी नाइस। और मुझे तो पता भी नहीं थी कि ये कलर ले रहे हैं हम। मुझे पता थी कि वाइट कलर ले रहे हैं। मेरे डैड ने मुझे सरप्राइज दे दिया। कैसी लगी गाड़ी आपको? बहुत मस्त, आपको? एकदम परफेक्ट, आपको? गजब। तो आप देख सकते हो सबके रिएक्शन। हमारी तू यारा को हुंदी नहीं बोर, ਕਹਿੰਦਾ ਕਿ ਤੂੰ ਚੈਸ ਉਹਦਾ ਕੁੜੀਆਂ ਦੇ ਬੈਸ ਮੇਰੀ ਖਾਮੀ ਆ ਮੈਂ ਫੋਨ ਤੇ ਤੂੰ ਕਰਨਾ ਰੋਮਾਂਸ। ਫੀਲ ਕਰੇ ਸ਼ਾਈ ਵਾਲੇ ਸ਼ਰਤ ਲਗਾਈ, ਮੇਰੀ ਅੱਖਾਂ ਵਿੱਚ ਦੇਖ ਤੈਨੂੰ ਕਰ ਦਾਂਗੇ ਹਾਈ। ਨੀ ਦੋ ਵਿੱਚ ਕੋਠੀ ਖਾਂਦਾ ਮੋਟੀ ਯਾਰ ਨੇ ਪੱਕੇ, ਅਸੀਂ ਨਹੀਂ ਰੱਖੇ ਨੀ ਚਮਚੇ ਥਾਲੀਆਂ ਨੀ। ਉਹ ਘੋੜੇ ਚਿੱਟੇ ਕੁੜੀਆਂ ਬਰਾਊਨ ਗੱਡੀਆਂ ਕਹਾੜੀਆਂ ਨੀ, ਉਹ ਘੋੜੇ ਚਿੱਟੇ ਕੁੜੀਆਂ ਬਰਾਊਨ ਗੱਡੀਆਂ ਕਹਾੜੀਆਂ ਨੀ। ਉਹ ਘੋੜੇ ਚਿੱਟੇ ਕੁੜੀਆਂ ਬਰਾਊਨ ਗੱਡੀਆਂ ਕਾਲੀਆਂ ਨੀ, ਉਹ ਘੋੜੇ ਚਿੱਟੇ ਕੁੜੀਆਂ ਬਰਾਊਨ ਗੱਡੀਆਂ ਕਾਲੀਆਂ ਨੀ। ਕਿਸੇ ਤੋਂ ਪੱਟਿਆ ਜਾਣਾ ਨੀ ਟੀਸੀ ਦਾ ਵੇਰਿਆ ਗੋਰੀਏ। तो गाइस, यहाँ पूजा हो रही है और हम पार्टी को कर दिया है खोलने के लिए। अब रिबन कटेगी, ये पूजा हो रही है, आप देख सकते हो। और रंगोली तो दिखा दो भैया। हाँ, रंगोली दिखा दी मैंने। अब रिबन कटेगी थोड़ी देर में, तो रिबन कटने के टाइम पे मिलते हैं। देख कलर हटा, कलर हटा। किसका लगवाओ दोनों तुम। ठीक से बनाइए। पैर घर में छाप से छाप बस। चल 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 अंदर करो गाड़ी। तुम तो ਉਹ ਸ਼ੂਵਰ ਸੱਚ ਜਟਾਂ ਦੇ ਕਾਕੇ ਕੰਨੀ ਵਾਲੀਆਂ ਨੀ, ਉਹ ਬੱਬਰ ਸ਼ੇਰ ਹੈ ਫੁੱਲ ਦਲੇਰਾ ਸੱਤ ਦੇ ਨਾਲੀਆਂ ਨੀ। ਉਹ ਘੋੜੇ ਚਿੱਟੇ ਕੁੜੀਆਂ ਬਰਾਊਨ ਗੱਡੀਆਂ ਕਾਲੀਆਂ ਨੀ, ਕਾਲੀਆਂ ਕਾਲੀਆਂ। शंकर भगवान की सतिया बना रही हैं गाड़ी के अंदर। सतिया एक चॉकलेट कभी खाने के लिए पूछ रहे हैं, कभी खोल ली और खा ली। एक बार पेड़ भर गया। अच्छा दीदी सतिया बन चुका है, देख सकते हैं आप। सतिया कितना अच्छा बनाया मेरी मम्मी।
गाइस हमारी कार अंदर आ चुकी है, तो आपको कैसा लगा वो बताना। बाय।